सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अनिल हेगड़े के राज्यसभा भेज के बिहार के मुख्यमंत्री और जदयू अध्यक्ष नीतीश कुमार कार्यकर्ता सभे के दिल जीतलन। ज्ञानवापी के बाद श्रीकृष्ण जन्मभूमि ईदगाह के मामला सुनत अदालत। समाजवादी नेता आजम खान 27 महीना बाद जेहल से आ सका थन बाहरे। देश देशांतर मगहिया दलान के 65वां ऑनलाइन कार्यक्रम के तहत काव्य संध्या के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। एलपीजी सिलेंडर के दाम फिर से 3 रुपया बढ़ गए। बिहार में 28,79,000 राशन कार्ड के रद्द कर देवल गए। रोड रेज मामला में सिद्धू के 1 बच्छर के सश्रम कारावास के सजाए सुनावल गए है। बिहार में कल आंधी, पानी और ठनका गिरे से 31 आदमी के मौत के है खबर। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज 46वां दिन है। दोनों में से कोई झुके ले तैयार न हथन। यमन के तट पर लाल सागर में एगो जहाज पर हमला कैल गेल है। ई बात के पुष्टि इंग्लैंड कैलक है। स्पेन में तेजी से फैल रहा है मंकी पॉक्स। चीन कब्जा वाला इलाका में बना रहा है पुल। 3 महीना बाद कीव में फिर से खोलल गेल अमेरिकी दूतावास। मगही कवि और गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन के पूर्व महामंत्री राम पुकार सिंह राठौर के 93 बच्छर के उम्र में होयल निधन। एसबीआई गुरारू शाखा से लुटेरा सभे लूट के ले गेलन 16 लाख रुपया। एकरा में लगौलन 17 मिनट के समय। गया जी के भ्रष्ट पूर्व डीएम अभिषेक सिंह पर भ्रष्टाचार के आरोप के लेके मुकदमा दर्ज कैल गेल है। गया जी के केतनन नाला के कचरा निकाल के रोड पर रख दिलक है, जकरा चलते आदमी सभे के हो रहा है परेशानी। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में कल रॉयल चैलेंजर्स गुजरात टाइटंस के 8 विकेट से हरा के उम्मीद कायम रख ले है। मुक्केबाजी में निखत 4 बच्छर बाद भारत के दिलौलन स्वर्ण पदक। थाई ओपन के क्वार्टर फाइनल में पहुंचलन पीवी सिंधु। अमेरिकी महिला फुटबॉलर सभे के भेटाए पुरुष फुटबॉलर लेखा वेतन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम में गर्मी तो है, बाकी जहां तहां आंधी पानी भी हो रहा है। गर्मी से बचथिन, आंधी पानी और ठनका से भी बचथिन, साथे साथे कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते। चले चले अपने सभी के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।